साहब फड़फड़ा गे। सही में? सही में? ए, छोड़ो। हलाकान कर डरेस ईमान से। हाँ भैया। अरे एक ठिक रोटी ला कोन तो मिल गया। तब मैं का तोर ठेंगवा ल चाटँव। कहाँ या? वो मोर संगवारी मन फोन लगा रहिस, आज तो रमायन आई, कहा तो रमायन वाले संगवारी मन हो? तब वो। तोला तो गाना गाथे कहाँ दई? वो मैं ते एक नंबर के गाथों या। तो ते मोला नी बताय रेहेस रमायन पार्टी में जाथों कहिके। वो मैं जाथों ते हा। त का गाना गाथस दई? ते आज तक से मोर गाना नी सुने हस? कहाँ सुना हस या? वो कभू नी सुने हस? सुना न दई। अरे तोर कर हवे ते मोर कर नइ हे, तोर कर हवे ते मोर कर नइ हे, तोर कर हवे ते मोर कर नइ हे, तोर कर हवे ते मोर कर नइ हे। आई, ये कइसन गाना हे वो? ते कइसे? तोर कर हाबे ते हा, मोर कर नइ हे। त या? आई कहाँ या? तोर कर चश्मा हे पुष्पा। आई हावे या। मोर कर ये दे चड्डा भर हावे पुष्पा। आई वइसने बात हे या? त या? आई ले चल जोड़ी चल या। सुनती हो राधा? काला केथस मोर राजा? सुनो राधा। काला केहेस मोर जोड़ी? हम आपसे बहुत बहुत दिन हो गया, आपसे हम मांगना चाहते हैं राधा। ते काला केथस मोर जोड़ी, के बने बने गोठिया ना वो। मना तो नहीं करोगी ना? हाँ, हाँ। एक पप्पी दो ना। कारिया वो तोर नाक के खाल्हे म भरवा काड़ी असन हे ते हुदराथे कोचकाथे वो। अरे उसमें ध्यान मत दो ना राधा, एक पप्पी की तो बात है। ओ रापा म नइ खपड़ देतेस मोर राजा। कहते हैं जैसे सालों से, 100 साल हो गया राधा। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार किया था, आज भी है। अरे, आज भी है। अरे, तुम रूठा ना आत्मा ठौला डरिस ईमान से। 1 साल ला तो निभा ले ले रे, वो 100 साल के बात करथे। सुनती हो राधा? हाँ साहब। आपको हमारे यहाँ काम करते हुए पूरे 6 महीने हो गया। हाँ साहब, 6। ये लो तुम्हारा पेमेंट। ये देखे, एला वह परमानेंट मिला, परमानेंट। अउ मोला 1 साल हो गे ईमान से, मैं इही ल कांचत हंव, इही ल दंदरावत हंव, इही ल कांचत हंव, इही ल दंदरावत हंव। फेर अतका कन मोर बर निरमा बर पइसा नइ देवत हे ईमान से, हाँ। झोंको, झोंको, झोंको। चाचा। हाँ, काय नोनी? ए चाचा। काय वो? ए ले मोर 6 महीना के पेमेंट ला ससुराल में पहुंचा देबे चाचा। हाँ, चल ले, ठीक है, बन जाओ। ओ हवलदार। Yes sir, yes sir. इधर आओ। जी, जी, जी। अरे, कहाँ घूमते रहते हो भाई? हम नहीं घुमाथन। ओ। हाँ। सुनो हवलदार, दफ्तर पर बड़ा सा फाइल है, हाँ, हाँ। उसे भागते हुए लाना, जाओ। Yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir. ये बिलैया वो मामा दाई। ये बिलैया वो मामा दाई। लेगे, लेगे चिंया ला। कोन लेगे बे? वो चिल्ला के लेगे कृपा घर के। ओ। चिंया ला, चिंया ला। साला इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, हमारे गोदी में बैठता हो बे? नहीं बैठे हन, बतात रहेंव साहब। ओ। ये दत्ती जान रही पोई है ईमान से। उसे छोड़ो भाई। हाँ, हाँ। खाए लाए नहीं? लाहन, लाहन साहब। लाहन? हाँ। चलो ठीक, दो। ए, पकड़ो, पकड़ो साहब। हम रायपुर शहर जाएंगे। जी, जी, जी। और तुम ना, हमसे बड़ा ऑफिसर है ना, हाँ, हाँ, हाँ। उसके पास जाना। जी, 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 जी। और यहाँ पर दस्तखत करवा के लाना। जी, जी। यहाँ। ठीक, ठीक। यहाँ। जी, जी। और यहाँ पर। Yes, yes. भक्ति में जाना और दस्तखत करवा के लाना। Yes sir, yes sir, yes sir. जी सर। सुनती हो राधा? हाँ साहब। हम रायपुर शहर जा रहे हैं। आप मन रायपुर शहर जात हो साहब? हाँ राधा, हमारा मन है कि आपके लिए कुछ लाना चाहते हैं। हाँ साहब। बोलो, सोना चांदी क्या चाहिए तुमको? साहब, आप मन तो मोर लिए पूरा गहना होना साहब। अच्छा। हाँ। सही में? सही ना? क्यों बे हवलदार? Yes sir. तुम्हारा दिमाग कहाँ चलता रहता है बे? ओ, नहीं घुटरत रहिस साहब। कौन नहीं घुटर रहा था? कन्हैया घर के परवा नहीं घुटरत रहिस। ओहो। हाँ, नहीं घुटरत साहब, हम देखे हन ईमान से। अच्छा, परेवा की बात कर रहे हो? जी सर, जी सर। फाइल आए? Yes sir, yes sir, yes sir. दो। ए, पकड़ो, पकड़ो साहब। ऐसा पलटाओ, ऐसा पलटाओ। ओ, गुड, गुड। हाँ, यस, यस। ठीक, ठीक। खदर मसर, खदर मसर, खदर मसर, खदर मसर। कट हे, कट हे, देखना, देखना। क्या कट है? वो देखो ना साहब, ऐसे में कट हे, ऐसे देखो, खदर मसर है ना जी। अरे, इंग्लिश में दस्तखत किया है रे पागल। वो इंग्लिश वाला मतलब हिंदी में दस्तखत करे नहीं आए। के बात बोले साहब। तो वो बोली। क्या बोली? हमने उसको बोला कि रायपुर शहर जा रहे हैं, हाँ। तुम्हारे लिए कुछ लाना चाहते हैं। बढ़िया बोले साहब। तो वो बोली। क्या बोली? हमें कुछ नहीं चाहिए। वो पगली है, ओकर जगह में कोई हम रहते नहीं। का लुगरा, का पैर पट्टी, का करधन, का करधन, एक से एक मंगातेंव ईमान से, वो पागल है। हाँ। तो वो बोली। क्या बोली? उतने बड़े रायपुर शहर जा रहे हो, हाँ, हाँ। तो 5 रुपए की इमली और आमा लेकर आना। अब बनिस ना, 5 रुपया के इमली, 5 रुपया के आमा, ये नहीं समझ सके साहब। नहीं समझे? हम समझ गए। आप समझ गए? हाँ, हम कैसे समझे? बात अइसन हे साहब। हाँ? हमरो पहली पहली शादी होइस साहब। अच्छा, अच्छा। हाँ। तो? अब हमर हवलदारिन एक साल के बाद बोलिस साहब। क्या बोली? का बोली बताओं साहब? बोलो। मैं तोला बतावत हँव एकदम छत्तीसगढ़ी में साहब। ओके। अउ तोर या गुड्डू अवैया हे राम। ते नहीं समझ सके साहब। नहीं समझे? बात इसने ते साहब। ओ, ये बहुत बड़ा गलती हो गया। हमसे बड़ा ऑफिसर जानेगा तो हमारा नौकरी खतरे में पड़ जाएगा। हम क्या करें? ओ, सुनो हवलदार। जी, जी, जी। इधर आओ। Yes sir, yes sir. उस लड़की राधा को जानती हो ना? जानथन ना साहब। उसको ना किसी घनघोर जंगल में ले जाकर एक का दो कर देना। ये साहब, आज तक से मैं माछी के माछी ईमान से मच्छर ला तक नहीं मारे हँव साहब। ये काम मोर से नहीं होवय साहब। तुमसे नहीं होगा? नहीं साहब। साला, इसी केस में तुझे फंसा दूंगा मैं। नहीं साहब, तुही मन हमर दाई ददा हो साहब। ओ। तुही मन हमर पोसइया हो साहब। अच्छा। तुही मन हमर डौकी लइका हो साहब। क्यों बे हवलदार, क्या बकते रहते हो? सुनो हवलदार, इधर आओ। Yes sir, yes sir. उस बैग को देख रहे हो? Yes sir, yes sir. बहुत सारा पैसा है। बोलो, तुमको कितना पैसा चाहिए? हमर थूक नी लिलावय साहब। 20,000, 40,000, अरे 60,000, 80,000, पूरा 1 लाख। हो जाएगा साहब। हो जाएगा ना? Yes sir. क्या करना है? एक का दो। बेटा, गड़बड़ी नहीं होना चाहिए। Yes sir, yes sir. अगर गड़बड़ी होगा तो इसी केस में तुझे फंसा दूंगा। नहीं साहब। क्या करना है? एक का दो। भारी टिटटिरहा ईमान से, हर एक लेगड़ा असन हे, न चुंदी ल कटवा सके, न कहीं, वो भलवा बरोबर दिखत हे, हमला दबात। अबे ओ हवलदार! Yes sir. क्या करना है? एक का दो। हो जाएगा ना? Yes sir. जाना बेटा। ए हवलदार! नहीं कहत हंव बेटा। साला, किसको बेटा बोले? नहीं कहंव बेटा। फिर बेटा बोले? नहीं कहत हंव साहब। काम हो जाएगा ना? हो जाएगा साहब, एक का दो साहब। हाँ। जाओ, जाओ। बेटा, मैं देखो नहीं दीदी। हाँ। अरे ओ हवलदार! एक का दो। गड़बड़ी नहीं होना चाहिए बेटा। Yes sir, yes sir, yes sir. ले देखे, मोला एकदम तमाशा में डाल देते हैं। अब वो कहाँ के दे डहर रेंग दिस तहू नहीं दिखत हे तब ले, हाँ। अब भेजबे तो वो। ये जतन राम कोन करी? ये जतन रुपेश। हे, हे, हे! ते काकर घर के कुमड़ा चोरा के लाथस या? का होगे गा? हमन कुमड़ा नइ खान नोनी। एक तो राजनांदगांव डहर के कुमड़ा एकदम सर्दी वर्दी धर लेथे ईमान से। आई, मैं अतिक पान हों ते नइ दिखत हे गा। अतिक पान होबो त नइ दिखत हे गा। चल उठ, काकरो महत्व। ए दई, ए दई। मार डरबे का गा? ये हमर गोड़ में बैठ गे, लसे लसे ले दई, ए दई, ए दई, ए दई, ए दई। आई, देखा तो बहिनी हो, एक ठन बोझा रहते त एक ठन, दू दू ठन बोझा हों या। दू दू ठीक बोझा हस। हाँ। त एक ठीक बोझा घर में नइ छोड़ देतेस वो। आई, बैठ तो बैठे नइ भाय, खड़े हो तो खड़े हो नइ भाय गा। ये कैसे टाइप से समझाओं कथों मैं, ना मोला बैठे नइ भाय, ना मोला खड़े हो नइ भाय कथस। हाँ गा। त एक काम करे कर नोनी ते हा, एकदम ऐसे निहार के रेंगे कर वो। हाँ, नारी जात रहते त जानतेस गा। नारी जात रहते त जानतेस गा। हे, पचर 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 थूकथस ए करा। आई, 8 ले 9 महीना होथे तहन पिचरी आथे गा। ए वो। का होगे? मैं तोला बड़ दिन के पूछहूँ पूछहूँ कहत रहेंव ईमान से। काला गा? ये बता। हाँ। तोर मइके गाँव कोन गाँव वो? आई, मोर मइके गाँव पूछथस गा? हाँ, हाँ, हाँ। मोर मइके गाँव त मोखा ए गा। मोखा ए? हाँ। त मोखा में त हमरो सगा रहिथे जी ईमान से। ए बता। का होगे गा? मोखा रहिथों कथस? हाँ। त उहाँ के धुरू साहू ल जानथस वो? आई, त उही त मोर बाबूजी ए गा। उही तोर बाबूजी ए? हाँ। अउ उही त हमर फूल ददा ए जी। त उही हमर फूल ददा ए। उही त हमर फूल ददा ए वो। आई, त ते कोन गाँव रथस गा? मैं असोगा रथों नोनी। काकर बेटा हरस गा? मैं ह यशवनी के बेटा वो। आई, त उही त मोर फूल बाबू ए गा। उही मोर फूल बाबू ए गा। ये दई हाय, लइका खेले असन लागिस गा। चपक, चपक नोनी, चपक वो, चपक, चपक, चपक। चल मोर पाँव पर। आई, मैं तोर ले बड़े ते परबे गा। ले देखे, पाँव परे के ढंग में, मैं तोर ले बड़े हों गा के, त मैं तोर के दे करके पाँव पर डरों, कहीं नइ दिखत हे। ये दीदी गा। त ऐसे नइ करस वो। पाँव परथों वो दीदी। खुशी रह भाई, सकेलबे गा। ये दे। भाई। काय? काली बजार गे रेहेंव त का मंगाए रहेंव गा? का मंगाए रहेस या? का मंगाए रहेंव, सुरता नइ हे गा? मोर सुरता भुला गे ते हा। आई, 20 रुपया गुपचुप लान लेबे भाई, केहेंव गा। गुपचुप ह सिरा गे नोनी। हाँ। ओकर पानी भर बचे रहय या। आई, गुपचुप सिरा गे, सिरा गे कथस, त कुकरी ह नइ मिलिस गा? कुकरी ह सिरा गे। हाँ। ओकर पोटी भर बचे रहय नोनी। हाँ, कभू दिन भांचा लरहा होगे दीदी कहिके मत कबे। ये दे करके नदिया में ढील देबो तो हमला का कर सकते हैं। भाई। ओए। एक कन खड़े होतेंव का गा? एक कन खड़ा होबे। हाँ। ले, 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 ले। ये दे या। सुनत हस नोनी? का होगे भाई? ओ साहब ह ना, हाँ। मोला 1 लाख पैसा दे हे। काबर भाई? तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं का करके, मैं का कर डारेंव ना। ए, कोई माई लोगिन मन कोई ज्यादा रथे ना, तेन मुटकऊ दे करो। एक के घम चुप। सुनत हस नोनी? का होगे भाई? मैं तोर मर्डर नी करंव या। हाँ। सुन ना। का होगे? ये राजनांदगांव हावे ना? हाँ भाई। वहाँ बड़े हॉस्पिटल। हाँ। उंहचे तोला भर्ती कर दूहूँ नोनी। हाँ। हाँ, ते एक काम कर, ते एकर बैठ। भाई। हाँ। एक कन कुर्सी में बैठारतेस का गा? कुर्सी में बैठारंव? हाँ। ले, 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 बैठ, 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 बैठ। कोनो मोहबारिन धरे हो का जी? ला, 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 दे, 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 हमार मोहबारिन ला दे। 900 964 1244। लाली पकड़ में वो मोजड़ी लाल, लाली पकड़ में। इस गाने को रिंगटोन बनाने के लिए कृपया 1 दबाएं। कभी भी लगाथों ना फकत औरत क्षेत्र से बाहर, नहीं काकरो समय बिजी। एक ठीक नंबर में लगान दे, हाँ। 88 15 99 56 72। आपने जिस व्यक्ति को कॉल किए हो, वो किसी दूसरे के साथ सेटिंग है। वह दूसरा सन में सेटिंग भाई। है कथी मां से। लगिस गा। रहा तो, हलाकान जल्दी कर न गा। हलाकान करथस ते में, उहाँ जाके मैं ह नी सूत जावंव जइसे। तोरेच बर तो लगावत हों ते में। जल्दी कर भाई। जल्दी कर भाई। परेशानी हमला डालथस ते हो। लास्ट बार अउ लगावत हों मैं, हाँ। 999 17 24 0 0 0। हेलो। हाँ, हेलो, हेलो। हेलो। Hello, hello. कहाँ से बोल रहे हो? मोहबारिन से बोलत हूँ। तेरे कहे उल्लू कहीं, अरे कोई गाँव वाँव का नाम है क्या, पूछ रहा हूँ मैं? हाँ, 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 हरदी, हरदी। ये कहाँ होता है? मिर्चा के पास। मिर्चा कहाँ होता है? राजनांदगांव के पास। नांदगांव कहाँ होता है? अब कहाँ होता है, कहाँ, यही कर देखता हूँ नहीं मोबाइल में तो कुचर देता हूँ। अब मैं काक मारे कहाँ मारत हूँ, कहाँ के पास, कहाँ के पास? अरे गाँव के पास होता है ना जी। क्या काम है बोलो? ओ हमार बहनी के डिलीवरी वाला बात है। अरे मैं डॉक्टर थोड़ी ना हूँ तो जी। ओ गाड़ी चलाथस का जी? हाँ, हाँ, हाँ। त गाड़ी धर के आ ना भैया 102 ल गा। कहाँ पर आना है? ओ हरदी के ना, हाँ, हाँ। बीच बस्ती है। अच्छा। जैतखाम है। अच्छा, अच्छा, अच्छा। बस उहीच का पक्की वाला मकान है, उहीच करा। चल, ठीक, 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 आओ। हाँ, हाँ, ले जल्दी आ। अरे सियान, अरे सुनत हस ओ? हो। अरे देख तो हमर घर ला कइसे चकाचक बन गे ओ। एकदम चकाचक हो। अरे चकाचक बन गे। चल ना, चल ना, पूजा पाठ करवा देतेन का ओ। हाँ। अरे गाँव में कोई महाराज होही तेला बला लेबे। हो। अरे कोई ठाकुर होही तेला बला लेबे। हाँ। अउ जतिक संग संगवारी बइठे सियान। हाँ। अरे सब झन ला नेवता देबे। हो। अउ सब झन ला नेवता देबे, देबे सियान। हाँ। अरे मोर मितान ला झन भुलाबे। ओला कइसे भुलाहूँ सियानी? अरे यही तो ले जा जल्दी सियान। अइसे? हाँ, ले जा, जा। ले मैं बिल्कुल जात हँव। ये महाराज, पाँव परत हँव गऊ, खुशी रखा न गा। हमर घर कथा पूजा हे, तोर पोथी पुराण ला धर के आबे। हे ठाकुर, तहू आबे दोनों पतरी ल धर के। हे, सबो झन आहू, आहू। तुमन ला कहत हँव, आवव, थोथना ल धर के बइठे हे। तोला कहत हँव, आ मितानिन, तुमन ला कहत हँव, आवव, आवव, ऐ, बइठो, बइठो, बइठो। परसाद पाके जाहू, परसाद पाके। हमर घर कथा पूजा हे, अउ तुमन एक एक चक्की गुड़ अउ 10-10 रुपया पइसा धर के आहू। अरे मितानिन ला भुला गे। ये मितानिन आबे वो। पूजा हे, आबे, मितान ला घलो कहि देबे। लइका लोग ला धर के आबे वो। चल, चल, चल। आई, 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 कहि डरे। हो। आई महाराज ला कहि डरे। कहि डरे। आई ठाकुर ला कहि डरे। कहि डरे। आई संग संगवारी ला कहि डरे। कहि डरे। अब मोर मितान ला दव। अरे भुला गे रहेंव। हाय, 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 हाय। दौड़त हो गे हंव। तो कसम मुच मुच करत हंव। ले, ले। जस बूढ़ा था, त जवानी ल देखाते छस। हाय, अभी मोर जवानी ल देखे कहाँ? तोर बर मया करेला जानी बाई वो, तोर मोर मया। नइ छूटे मया के गथा, नइ छूटे मया के गथा। या! तोर मोर मया, तोर मोर मया। ले। आई, आई, मैं तोला कथों सियान। हाँ। आई पूजा पाठ ला बने बने करवाबो। हाँ। नौ कन्या बैठारबो। ओकर संग में ओका भैरोनाथ तक बैठथे। सब बैठे। त बने बने तीन झिन ला बलाहूँ। हाँ। तेके मन सुतेच बड़ा होही वो। अरे उठो रे। अरे, अरे उठो रे। उठ ना रे, उठ, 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 उठ। उठ ना तो डोकी दाई भगा दे रे। उठ, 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 उठ। ये का सुतई हे तुंहर रे? ना, सबो नौ कन्या मन बैठ गे, तुमन कब बैठहू रे? अउ सुतल हो दो का त बैठ अइसे। अउ अइसने बांधे रे चंदन। ले, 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 भैरव भी तक बैठी हे। अच्छा, अच्छा, बैठ गे हे का वो? हाँ, हाँ। आई, आई, मैं तोला कथों सियान। हाँ, हाँ। आई सब झन ला नेवता डरेन ते दे डरे। हाँ। आई त सूरज बेटा का फोन लगा। ओहो, बजरा धोखा हो गे सियान। हाँ, वो। हाँ, आई ले। जल्दी लगा वो। हाँ, हाँ। आई ले लगा, लगा, लगा वो। हाँ, हाँ। ये ले खोल। हाँ? ये ला खोल कथों। अरे तोला नइ आय वो? मोला नइ आय ना। ये दाई, हक नाती टूरा मन मोला सिखो हे सियान। तोला सिखो हे? हाँ, ये मोला आथे ले बता ना। हाँ। आ ले बता वो। नंबर ला। अभी तो नंबर ला बताबे तभे तो लिखूँ। 1572। आई 1572। 0। आई 0। सुन। तो ये का हे वो? सुन कथों वो। आई जा सुनील के हस। हाँ। आई मैं भोरा भोरा म काला कहि डरिस कहत रहेंव वो। आई ले बता जल्दी वो। 15। 15। 16। 16। हो गे। हो गे। आई वार्निंग जात हे जो। आई, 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 हेलो। आई, आई, कहाँ पहुँचेस बेटा? आई, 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 नांदगांव का पहुँचे हा? आई, जल्दी आ बेटा, जल्दी का घर में पूजा रखेन बेटा। आई त के देखा खड़े चंडाल। आई, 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 होटल में रे। आई, मोला बड़ जलेबी खाए के मन होथे बेटा। होवत होही। आई, मोर बर नानतेस का गा? आई, आई, काला केहेस गा? आई, तोर ददा बर हने घुरघुरावा काला ना। जलेबी गतर हे, ओकर ददा के डाड़ हम नी चबाई वो। आई, आई, सियान, हाँ। ते जलेबी के बात ल कथस ओ। हाँ। चल ना घर डाहर तोर बर गरमे गरम मिर्ची भजिया बनाहूँ। हाँ। हाँ, सियान ले चल, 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 चल। आई, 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 सियान। ला, ला, ला। बने, बने मिर्ची भजिया ल बनाहूँ। ओहो। आई, सोहलत ले खा। ओ, यहाँ ढेठा मन तो लंबा, लंबा दिखथे ओ। आई, आई, आई। पेटा म कमरी पतला, पतला बनाहूँ। हाँ, हाँ। हाँ, रे, रे। कोयली के बोल मा। एक नंबर हे गा। ये बने लागिस। आई, आई। आई, आई, बने लागिस। एक नंबर। आई, मोर हाथ में सब चाप के अरे वाह, व्यवस्था हे सियान। आई, एक आदमी बस, हाँ। हाँ। अरसा रोटी तक बनाते हो कब? हाँ। अरसा रोटी। अरसा रोटी थोड़ा रांध दे। बेटा, रांध दे, हम बनाबो। हाँ, भैया। बाबूजी, ए बाबूजी। अरे, आवाज तो हमर चंदा बेटी कस लगथे, पर बिना फोन, बिना संदेश के हो सकथे गांव म टावर नइ होही, जाके मोला देखना चाहिए। या, कतिक बेर आगे बेटी? पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी। कइसे फोन वोन नइ लगाएस वो? लगाए रहेंव गा, टावर नइ रहिसे। ये कोन हरे वो? तोर नाती ताय। वाह, बहिनी हो, मैं नाना बन गेंव गो कि। अबे, हाँसथे भैया। देखा, देखा, पहूँ दे न वो। आज के पहूँ, वाह, वाह, वाह। अरे देख, वो रहा, देख, वो रे। हाँसथे पूजा, खिस, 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 खिस। ये देख तो बल्लू लो, ये दे, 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 दे। बने बेटी, बने, धर, धर, धर। अउ सब बढ़िया, बढ़िया बेटी? सब बने, बने बाबूजी। अउ हाल चाल सुना घर डहन के। बाबूजी, हाँ। मोला ससुराल पहुँचा देतेस गा। ये कइसे गोठियाथे लइका, अभी आहे वो, ससुराल छोड़ दे, कहीं झगड़ा वगैरह हो गे वो? झगड़ा नइ होन बाबूजी। हाँ। घर बनाहन। हाँ। अबे दादू सट्ठी रखे गा। फोन लगाए ना बताते समझ नइ, बेटी ही पाक पूछत तोल में हे। हाँ बाबूजी। त जाए लगही उसर में त। हाँ। चलबो? हाँ बाबूजी। वाह रे मोरे पड़की मैना, वाह, वाह। नीक कस हवे रे, नीक कस हवे तोरे रे, तोरे रे, तोरे रे, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना। ओहो, भारी मकान बना हो बेटी, लक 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 करत हे। हाँ बाबूजी। ये मन का हे वो, ये मन हा? झालर ताय बाबूजी। अतका सुंदर बनाव, के लाख लागिस होही वो? अब्बड़ अकन लाग गे बाबूजी। अइसे ना? हाँ। देख बेटी। हाँ। आज मैं पहली बार तुंहर गांव हरदी म आवत हों। बाबूजी। हाँ, हाँ। आधा तो हमर सास ससुर के देखे नइ आस ना गा। बात नइ आव मैं ह। त मोला ये बता। हाँ बाबूजी। काय लइका मन काय काय करथे रहन जी, काय? काय गा? चुप्पे रहा बेटा हो, चुप्पे रहा। तोर सास के व्यवहार कइसे हे? हाँ बाबूजी। तोर ससुर कइसे, बताबे तब जानहूँ दादा मैं ह। बाबूजी। हाँ, हाँ। हमर ससुर हे नी गा? हाँ, हाँ। नानचुन हे डेढ़ फुटिया बाबूजी। फेर अब्बड़ मया करथे मोर बर गा। सुनत रहा दाई हो, एक ससुर हन तभो ले अतका बतका बर तो होही छे नहीं। डेढ़ फुटिया। अउ तोर सास हे वो? हमर सास तो बड़े जन हे गा, वह 12 चक्का। एकर ससुर फुटिया हे, एकर सास 12 चक्का हे। हाँ बाबूजी। तोर सास के चलत होही? हमर सास के चलथे गा। त सुन ना बेटी। बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। हमर सास अब्बड़ झगड़ाहिन फेर गा। अइसे, अइसे? बाबूजी, हाँ, हाँ। ये नोनी बइठे नी, ये दे। ये हा? हाँ, एक दिन हमर घर आइस गा। हाँ, हाँ। मोला कथे, "चाची, चाची," कथे। हाँ, हाँ। "का होगे नोनी?" अइसे कथों नी। हाँ। त डम्फर कहाय, कहाय गा? वो तोर सास ला गाँव के मन डम्फर घलो कथे वो? हाँ बाबूजी। बड़ा खतरा हे दादा। बाबूजी, हाँ, हाँ। हमर घर जाबे देख के रबे फेर। त सुन ना बेटी। हाँ। काली हमन उड़ीसा कल्याणपुर में नाचे हन। हाँ। त दू झन डोकरी मन ला भूत धरा रहा हे। हाँ। त तोर सास के नाम ले कथे वो। अई त पेपर में छपे होही बाबूजी। ओहो, अउ ते लइका धर के आ गेस वो। कहीं नहीं हो बाबूजी। अइसे का? बाबूजी। हाँ, हाँ। हमर ससुर ला पटक दे। वाह, वो सारा ल बनेच पटकहूँ मैं दबा के। हाँ बाबूजी। चल, चलबो बेटी, हे नी? हाँ। तोरे नैना मारे। तोरे नैना मारे। ई कर बेटी मैं चिल्लात हूँ। हाँ बाबूजी। ये सगा पारा कोई हवो का जी? फेर आगे बरदिहा तइसे लागथे। हाँ, हमर घर। तुहूँ आओ, चरा, चरा, तुम आज बछरू ढीला आगे हे गऊ। हाँ। ये बिलई डबरी वाला। ये सियान। अई, का होगे सियान? ये रोटी पीठा ल घर डहर ले। कइसे होगे वो? अरे, जब कभी हमर घर तेलई तेलई की करे ना, हाँ। तहन कोई कोई आथे ये खाए बर। दई सगा मन आहे तइसे लागत हे वो। सगा आहे? सगा होही, जा देखबे वो। अइसे? हाँ, वो। जी, समधी महाराज। अरे, अरे वाह, समधी महाराज तइसे लागत हे। अरे यार। अरे दास रे। कम बर के चिल्लात जी। ओहो, का? मैं एल बरदिहा कहात रहे नहीं, कसरी ला तू, कसो अभी मैं। बड़ जम से धोखा होगे गा। हर तो बेटी बने पटकन दे सारा। हाँ बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। देखत हस गा, अतका पक्का मेछा वाला कहात लागे, ये गांव बस्ती में, अउ मोर सारा कहात तेन देख, वाह रे सारा, एकर ताकत ला भी देखे नहीं आते हैं। ये धर तो, धर तो। सबला मार डारही, बता। देखे गा, अभी बाँच गे, बाँच गे। अभी तन जाए रहतिस। मैं हा बने एती आही कहा, यहती बुलकथे का, ये नांदगांव जाए। ये ह बने वा खान में, एती ले एती झुकाही कहाथों। ते आल पाल भुलकाथे देख। ये डहर आ। ओए होए। हाँ, अउ सब बढ़िया बढ़िया समधी महाराज। बढ़िया बढ़िया। है नी? हाँ, हाँ। बढ़िया बढ़िया नी? ये काय रेगहा हरे? नहीं, कट्टो हरे वो। भका भकेल देवत हे, अउ बढ़िया बढ़िया कहत हे देख। मोर कहे के मतलब उससे नहीं हे गा। हाँ, हाँ। अतका बर घंटा भर आए हो घर में, एक झन दिखथे तेला कथों मैं। नहीं, हवे ना तुहर समधी ना गा। वही चला कहाथों। हवे, हवे, हवे। घंटा हरे अभी बलाथों। ले, ले, बला, बला। हे सियान। आई, आई, का हो गे वो? अरे एती ता। आई, का हो गे? हमर सूरज के ससुर आए हे। आई, आई, काकर ससुर आए हे वो? हमर बेटा के वो। आई, आई, गजब दिन में आइस सियान। हाँ। आई, पहली देखन दो, कतिक पाना, आई, अरे, आई, आई। आ जगह तो हुआ है। आई, तो उही नहीं कहते सीखा खड़े कहीं के वो? पानी वाली लान के दे भैया, कहाँ झपा जबे ते? आई, ये तो ओतना नहीं बताते सो। आई, पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, पाँव पर बेटी, पाँव पर, पाँव पर। पाँव परत हों माँ। आई, आई, खुशी रह बेटी, खुशी रह। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह नोनी, खुशी रह वो, खुशी रह वो। आई, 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 कहाँ जात हस वो? मोला के हे? कहाँ जात हस? एक कन नरवा रहा ले निपट के आत हँव। आई, आई, रहा ले सियान, रहा ले। हाँ। आई, मैं जतिक बेर के आहूँ, ततिक बेर के वो। हाँ। इहाँ के समिति वाले मन हा, हाँ। बिहनी कुन बने बंधे अउ चना रांधे रहिस वो। रांधे रहिस। रात कुन बने रामकलिया रांधिस हे। हाँ। रोगहा कइसे मोर पेट ह कुटकुट कुटकुट लागत हे वो। हाँ। त ये नरवा ल मैं निपटते हँव। हाँ। घर डहर तुमन निपटते हो का वो? बहू घर में आ गे हे। हाँ। जियान ह परत हे अबे। आई, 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 आ तो सियाने आ तो। ये। आई, ये देखा खड़े हो तो। हाँ। आई, ये देखा खड़े हो ना वो। हाँ, हाँ। आई, ये देखा रात आ तो। ओए। आई, मैं तोला पूछथों सियान। हाँ, हाँ। आई, हमर घर बहू का कहे रिहिस हे। हाँ। आई, दू चार दिन बाद मैं मइके जात हँव किही। किही। आई, बने करी। हाँ। अउ साल ह बीत गे अपन मइके में रही। रही। आई, बने करी। हाँ। अउ साल के बाद में मोर घर में आई। आई सही। आई, बने करी। हाँ। ते करोना पारा का खटिया रंगा कहाँ मुकल कर पाँच। मैं कथों एला शरम नहीं तो कथा नहीं होही। ते सही सही पूछता त नहीं पूछस वो? पूछा। शरम नहीं तो कथा नहीं होही। पूछत हों देवी, पूछा। कहाँ पाप ला धर के का दादा हमरा ला चल देख। ते जाता त नहीं जाता, जल्दी जा पूछवा। पूछत हों। बाँय बाँय करथे, मोला त कुहरासी लाग जाथे देख। मोर तो हिम्मत नहीं जमत, माँ कसम कहूँ। हे! ये डाहन पल्ला भाग जाऊँ का? ए समधी महाराज! अरे काय जी? इधर आओ। अरे? हाँ? काय ले बता? अइसे चमका के रखथँव। ले बता ना। आज तोर समय मिलिस जी। काला? तोर बेटी ल अमराए के। ए समधी महाराज! ये दादा। जबान संभाल के बात कर, समझे? ओ डहर बाई घलो दबाथे, ये डहर समधी घलो दबाथे, ले तो भला। ते समय मिलिस कथस, हाँ। मोर बेटी हा मोर घर में आज आइस हे। आज आइस हे? अगर तोला यकीन नहीं ना, हाँ। ये हमर भैया बहिनी में सब झन ला पूछते हैं। आते साठ कथे, "बाबूजी, मोर ससुराल छोड़ दे," किहिस। हाँ। मैं कथों, "कहीं झगड़ा वगड़ा हो गे वो?" हाँ। "नहीं बाबूजी, नवा घर बना हन किहिस, पूजा किहिस, सही बात हे।" पूजा त रखे हन गा। त अमराए ला हस, का गलत करे हँव, बता न भई ते गा। मैं इही कथों गा। हाँ। तोर बहू हा, बेटी हा, हाँ, हाँ। मोर बहू नो हे गा। हाँ, हाँ, हाँ। अब वो हा साल भर बाद आज आवत हे। हाँ, हाँ। मोर लइका गे हे ड्यूटी में। अच्छा। अउ तोर बेटी लइका धर के आ हे। हाँ। त ओला मैं कइसे रखों? अरे वो तुमन जानो, मैं का जानों, मोर घर में ही त छोड़े ला हो जी ते। मैं वो नहीं रखों जी। और रखे लग यार। नहीं रखों। रख बने यार। नहीं रखों मैं। रख बने यार। नहीं रखों। देखो, से समधी से जान लवा। का कर घर के समधी से, हमरे गाँव के तुम तन याद रहो। का ये से बात। कोई असले बांधे हो। छुआ नहीं। का छुआ? छुआ नहीं। तोर बेटी गलती करके हमरे का नाम से हो। असले बनत होई हो। ये कैमरा वाला देखवा दे। हमरे घर आ तो तीन, तीन, तीन करते। हाँ, तो बड़ा होई। अब आओ। अरे मोर समाज में डंड देवाबे का? अरे? समधी सजन छुआ जाही त। का छुआही, का छुआही वा? ओकर बेटी गलती करे, हमरे घर आता नहीं आही हवा। माँ कसम भैया, मोर पैंट ढीला हो गया यार। अभी कहाँ ढीला हो हे? हाँ, ये बस्ती के मन तोला ढीला करके भेज दी। देखत हस भैया, ये समधी नो हे, डम्फर हे, माँ कसम ही पाए गाँव के मन ल डम्फर कथे। हाँ, मोला गाँव भर के मन डम्फर कथे वो। एक कन तो समधी हे तो ओकर हिसाब से बात ला करो। नहीं हे बरनी, ये 16 चक्का हे, माँ कसम पूरा। हाँ, गाँव भर ला तो वह गाड़न चक्का में भोंक रखथे हो, तेकर से रंग रंग के नाम ला लेवत हे। रेती कबे त लादही, रेती हे। ये डम्फर हे, मैं जेसीबी हूँ, जेसीबी। अब ये वो हे, वो ये समधी महाराज, ओए! सुन मोर डहन ला। हाँ। नी रखस का? हाँ। नी रखस का? नहीं रखों। नी रखस का? नहीं रखों। अरे मैं पंचायत सकल हूँ यार। पंचायत सकल? हाँ। के गांव के? 12 गांव सकेलहूं। 12 गांव के? हाँ। 18 गांव सकेल ले। अरे दादा रे। ये मेछर्रा का बिगाड़ही? पंचायत सकेलहूं। हाँ। पंचायत में नहीं मानबे। हाँ। नांदगांव थाना में पुलिस वाला रोके रिहिस नहीं। हेबे, हेबे। हमर डेढ़ सारा हे वो। हाँ, अइसे। रिपोर्ट करहूं। हाँ। अउ रिपोर्ट करे के बाद कोई थाना मानहूं नहीं थाना में। हाँ, हाँ। सीधा केंद्रीय जेल देखेस नहीं गलती में। हाँ, हाँ। दोनों कोई ओला लाहूं, तोला ओला। अइसे? ते अइसे जांता ल घुमाबे। हाँ। वो तोर 16 चक्का नहीं। हाँ। कोदो ल डारही। ये दाई! अउ रंग रंग के, रंग रंग के गोठियाथो। आई मोरो बेटा पुलिस में हे। अब पुलिस ला बलाबो कहि कथो। हाँ। के दे पुलिस वाले पूरा बात चाहूँ। बात। अरे दादा रे, सुनत रहो दाई ददा हो। मोर बाई हे, हाँ? हाँ, नहीं तो कोन कहत मोरे कहिके। ए! डोकरा घलो अइसे करथे, डोकरी घलो अइसे करथे। मतलब मैं समझ गेंव, एमन कबड्डी खेलही। रेडी? ए! मोर बाई डहर ले देख के सीटी मत मार। अरे, तोर बाई देख के सीटी नइ मारों गा, तुमन दोनों कोई पीटी के पीटा होत हो, त मैं काबर ठेला रहूं, तेकर ले कइसे बहिनी? रेफरी बनहूं का तो चलो। ए! सीटी मारना हे तो डहर ले देख के मार, मोर बाई डहर ले देख के मत मार ते। सुन। ओए। पंचायत सकलत हों। हाँ। भागबे भर मत। मैं भागबे नहीं करों। उलच जा तोर 16 चक्का ला। कोन हे वो, एक कन हटबे नहीं करे। देखथों ना। हाँ। अरे महूं तोर मेछा ला अगर नीचे नहीं कर दूं ना, अइसे? तो मोरो नाम गरीब नहीं, समझे? ओ छोड़ ना तोर बात ला ते हा। अइसे का? अइसे कहात के बेतनी कहन हमला कथस ते। अइसे का? हाँ। जाबे बिलई डबरी ऊपर। ले चल बला ले। ठीक हे, दाई ददा हो, आज तुंहर गांव में पहिली बार आए हों, पर इहां के पंच कोन हे, सरपंच कोन हे, अरे पटइल कोन हे, एक कन मोला पता करना हे। ये पंच भैया। हाँ, का भैया? जय श्री राम भैया। जय श्री राम भैया, जय श्री राम। मैं भैया मोखा रथों गा, मोर नाम ध्रुव साहू हे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। आपके हरदी गांव आए हों, मोर बेटी ला लमसेना कर देते, तुमन जानत हो। हाँ, हाँ, ओला जानत हन ना। तो भैया मोला पंचायत सकले के जरूरत रहिस, काम रहिस एक कन मोला। अइसे का? हाँ। हाँ, तो का होय भैया, बन जाही। तो मोला सरपंच अउ पटइल के पता बताय रहिते भैया एक कन मोला। अइसे का? हाँ। हाँ, ये गली निकल, गली डहार हवे तो ओकर घर में। चल मैं चिल्लात हों। हाँ, हाँ। ये सरपंच बहिनी, ए सरपंच बहिनी, पंच बहिनी, एक कन आहू वो, ये पटेल भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहा? ये कोन हे गा? येला कहे हो? हाँ? ये हमर गांव पटेल हे गा। ये तुंहर गांव पटेल हरे गा? हाँ। जय राम भैया। मैं देखथों तो मोर हिम्मत कइसे बात करों तइसे ला। तुमन अइसने पटेल बनाते हो गांव में का? इही नहीं यार। हव गा सियान, तुंहर गांव पटइल हे गा? एकर नियाय ल देखबे तभी खुश हो जाबे ते। जय राम भैया। एक नंबर के नियाय करथे। आ, ये कोन हरे सियान? ये कोन हरे? त गोठिया नहीं सकस। ये सुनाथे नहीं, ये सुनाथे। हाँ, सुन। बात अइसन हे सियान ददा। मोर बेटी ले लमसेना कर दिया ते। इकरे घर। अब एकर गोठ ला का समझबो हम यार, बता तो। तब मोर बेटी ला अमराय बर आहूं मैं। लइका धरे मोर बेटी हे, ये। त ये मन का कथे? जइसे लाहस, वइसे तोर बेटी लेग कथे। ये दोनों झने, दोनों झने। हाँ। ये का नाश करो, लइका ल। ये कइसे करथे? हे, का कहाथस ते मोर बाई ला? छोट डोकरी दाई हे रे। ते नाती अस बेटा। ये बहू ला रखो कथस का? हाँ। हम नहीं रखन। ए लमसेना। ओए। ये का बोलत हे? ये कहाथे, हाँ। तोर बहू ल काबर नहीं रखत हो कहि गा। हाँ, तो बने बोलत हे। देख गा महोदय, अच्छा। हमर कहना अतके हे गा। हाँ, हाँ। हमर बहू हा 4 दिन बर मइके जात कहि के गिस। बढ़िया बात है। है ना? हाँ। आज साल भर बाद अपन मइके ल आवत हे। आवत हे, हाँ। अउ आवत भी हे, त संग में बच्चा धर के आहे महोदय। अच्छा। त मोर निवेदन हे हाँ, हाँ। कि वो बच्चा धर के आहे त रिहिस कहाँ, कहाँ ल आवत हे? अच्छा। यही जानकारी मोर जरूरी हे महोदय। त यही चीज ला हाँ। अगर यदि ते पूछ लेते हाँ। बेटी समझ के, हाँ, हाँ। कस बेटी, हाँ। ते 2-4 दिन बर मइके जात हो कहि गेहे, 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 हाँ। अउ साल भर के बाद ते आवत हस। हाँ। ए साल भर ले ते कहाँ रहे? हाँ। ऐसे कि मान लो पूछ लेते, तो चार झन सियान ला तोर घर में आए के जरूरत नहीं पड़तिस। ओतके ल हमन नहीं पूछ सकेन महोदय। सरपंच महोदय ल पूछे ल कहन भैया, महूँ सरपंच ल घलो बलाहूँ दादा। सरपंच महोदय, हाँ, हाँ। थोड़ा चर्चा करो। हाँ, हाँ, हाँ। लमसेना। ओए। नमस्ते। नमस्ते महोदय, नमस्ते। कैसे? ओए। तोर बहू ला काबर नहीं अपनात हो? हमन हमर बहू ल एकर सेती नहीं अपनात हन महोदया। काबर? मोर बहू ह 4 दिन बर मइके जात हूँ कहिके गिस हे। बने करिस। है ना? हाँ। अउ आज साल भर बाद में मोर बहू घर में आवत हे। हाँ। अउ आवत भी हे त संग में बच्चा धर के आए हे। त ओला कैसे ढंग से अपनाहूँ कथों? त तोर बहू ल पूछे हस, कस बेटी, हाँ। कहाँ लाथस वो कहिके? ओतके त नहीं पूछे हँव महोदय। अई, त ते ह नहीं पूछे हस, हाँ। त डम्फर नहीं पूछिस? ए, अई रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। अई मिही वोट दे त सरपंच जीते हो। जीते हे। मोर घर आके सरपंच ल देखात हो। हो। अई जाना गाँव भर जाओ, गाँव भर जाओ। अउ सरपंच ल देखा ना वो। अई नहीं जानत हन, नहीं जानत तो कहीं कथा। ते नांदगांव के हरस वो। हाँ? नीचे के सरपंच वो के हर, ओकर घर वाले संग भगैया रहे तो। अई, ते कैसे सरपंच बन गे हस? हाँ? त वहाँ छानी बन के हरल भूंजबे? अई, अई, रंग रंग के गोठियात अई, तोला नहीं जानत हन का? तोला नहीं जानत हन का? काला जानत हन? नीचे के सरपंच हन, अई राजकुमार सन बहिनी, भगैया रहे वो। का के हे, का के हे? ता, तोला कहीं पता नहीं है। कैसे सियान? अई, अई, झूठ बोलथे जोड़ी, नो हे वो। कैसे? अई, नो हे वो। वैसन बात थोड़ ना हे महोदया। अच्छा। एकर हाल ला मैं बतात दाई। बताओ, बताओ। का हो गे? एला ना पूरा पूरा 22 झन हो गे। कैसे वो? कहो, समधी हरो तो ओकर हिसाब से गोठियाओ। 22 में 23वाँ मेला बना है ये देख। अरे नो हे वो, वो झूठ बोलत हे, झूठ बोलत हे। अरे सुन ना, ओए। ते का जानबे? हाँ। ते 23 नंबर हस। मैं 23 नंबर हूँ। 24 में कोन हे बताओं? हाँ। माइक वाला घलो फार्म भर डरे। अरे दाद रे। अउ 25 में बताओं? हाँ। कैमरा वाला घलो लगा डरे। वाह देख। अरे जे घर के डौकी सियानी, वो घर के मरे बिहानी, समझे? त हमर बाई के सियानी जी। ते जान। हम तो जानतेच हन गा। ले भैया, पंच भैया, थोड़ा ले चल। ए दीदी, ए दीदी। ए, का बहिनी, का वो? तहूँ सियाने हे करे बर आहस बहिनी, फैसला करे बर। त दू चार बात तहूँ नी कहस सियान? अई, दू चार बात कथस? हाँ? अई, छाय बर खपरा नहीं, बजाय बर दफरा नहीं। अई, जब ले बेटा पुलिस में गे, ए डोकरी डोकरा के रुदवा कस आगे वो। वैसे के बहिनी। अई, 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 ये पटेलिन के चलिस वो। रात दिन नवल गोला मुरई बेचत हे पटेलिन। त का मोर का कांदा ल बेचे ला। हाँ। उही कांदा बेचे त तोर घर में आगर नहीं आत बहिनी। ए लमसेना। ओए। कैसे? चार झन सियान ह तोर घर में सकलाय हे, ओकर कोई इज्जत हे त नहीं हे? त इज्जत तो करत हन गा। का इज्जत करत हस जी? तुंहर मन बर पौवा लावे तभे जान हो जी। देख, ते अंते तंते मत गोठिया भाई, हम पिए खाने वाला नो हन, बता। नहीं, आज के सियान मन इसने करथे तब। अरे, जे सियान पीथे खाथे, ओकर बात अलग हे। हाँ। का कहाथे तोर इहाँ बाई ह अभी? हमर यहाँ बाई हम इहाँ वोट देहन त सरपंची ल जीते कहाथे। बने कहाथे। कैसे बने कहाथे? जतका जब भी पद के बने हे, हाँ। चाहे विधायक बने, बने हे। चाहे मुख्यमंत्री बने, बने हे। चाहे सांसद बने, हाँ। वो अपन घर के वोट ले बने हे का गा? ऐसे? हमन वोट देहन तब बने हे। मोर डहर ला पहली सुन। बता। जे दिन पंचायत चुनाव होइस हे पिछले साल, याद कर। हाँ। 16 के। हाँ। है ना? तब तो कहाँ गे रहिस, हमन नाचा म गे रहेन। अच्छा, विधानसभा चुनाव में। हाँ। देख गए, हमन नाचा म गे हन त जनसेवा म गे हन वोट दे हे का? का जनसेवा म दे? तोर स्वार्थ के लिए गे हस। कैसे करबे रे भैया, अब नहीं दिस ले, चल बता गा। देख। हाँ। ते नहीं पूछे त नहीं पूछे। नहीं पूछे महोदय। है नहीं? हाँ। मैं ह तोर बहू ल पूछत हंव। हाँ। ठीक हे? हाँ, हाँ, बिल्कुल ठीक हे। हाँ, ए बता बेटी। हाँ चाचा। ते दो-चार दिन बर मइके जात हंव कहिके तोर सास ससुर ल कहिके गे हस। हाँ चाचा। है ना? त वो आज साल भर के बाद आत हस, वो भी बच्चा धर के आत हस। हाँ चाचा। तो तोर सास ससुर ल बता, ये चार समाज ल बता। हाँ चाचा। साल भर तक कहाँ रहे तेला बता तो। चाचा। हाँ। मैं मोर ससुराल से दू-चार दिन बर मइके जाहूँ कहिके निकले रहेंव चाचा। हवलदार आहे। हाँ चल ठीक हे। ये बैरी बैरी मन मितान होगे रे। हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे। माँ, ए माँ। आई, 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 बेटा। पाँव परत हँव माँ। आई, आई, खुशी रह बेटा, खुशी रह गा। पाँव परत हँव जी। खुश रहो। माँ। आई, का होगे गा? जब मैं नौकरी से आए हँव, आई, आ तो मैं तोर पाँव परे हँव। आई, परे तो गा। पाँव परे के बाद में एक झन लड़की अउ गोद में लइका धरे, वो कोन हरे माँ? आई, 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 ओला नी चिन्हस गा? नहीं चिन्हों माँ। आई, मैं तोला का कहे बेटा? आई, जा बहू ल लेवा के लानबे कहिके कहे रहेंव गा। हाँ, माँ। आई, त बहू ल लेवाय बर गे रहे, त इही त हमर घर के बहू होइस का गा? कस माँ, मैं तोला पूछथँव वो। आई, काला गा? मैं लेवा के आए हँव। आहा। आए बाद में मैं नौकरी में गे हँव। आई, गे हस तो गा? त के झन गे हँव? आई, एके झन तो गे हस। एके झन गे हँव ना? हाँ, गे हस। अउ वो गोद में लइका धरे हे। हाँ। वो कोन हरे? आई, ओ तीन समधी सजन हे त वहू रंग रंग के गोठिया डरही, यहू चंडाल हे त वहू रंग रंग के गोठिया डरही। त रहा ले बेटा, रहा ले, तुँहर बात मन समझ नइ आय बेटा। हाँ, माँ। ये बगल में तोर ददा खड़े, जा ओकरे से गोठिया ले, जा। ठीक हे माँ। बाबू। ओए। ए बाबूजी। ओए। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। बाबूजी। हाँ। जब मैं नौकरी से लौट के आया हँव। हाँ, हाँ। नौकरी से लौट कर आए हँव। हाँ। आए हँव त माँ पाँव परे हँव। हाँ। माँ पाँव परे के बाद में एक झन लड़की मोर पाँव परिस हे। हाँ। अउ गोद में लइका धरे हे। हाँ। वो कोन हरे बाबूजी? वो तुँहर घर बहू हे गा। तोर दिमाग खराब हे कोई का बाबूजी? माँ भी उसने बोलथे, तहूँ उसने बोलथस। मोला ये बता बेटा। हाँ बाबूजी। तुँहर थाना में कोन कोन रहे हो रे? थाना में? हाँ। मैं रहेंव अउ एक झन हवलदार रहिस हे। अउ कोई खाना वाना बनइया? कोन खाना बनाने वाला रखहूँ माँ, बाबूजी? अच्छा, माने तुही मन बनाओ, तुही मन खाओ बेटा। हाँ बाबूजी। अभी चार समाज सकलाय रहिस हे। हाँ बाबूजी। तोर सन हमन उहाँ खाना बनान कहत रहिस हे। हाँ बाबूजी। त वो सब बात ला हवलदार जानथे कथे। हवलदार कहाँ हे बेटा? हवलदार अभी आने वाला हे बाबूजी। अइसे? हाँ। वो तत्काल बुला बेटा। ठीक हे बाबूजी। दाई वो, दीदी वो, लइका बर चुंदा ले। दाई वो, दीदी वो, लइका बर चुंदा ले। जम्मो खेलौना लइका के लेके, जम्मो खेलौना लइका के लेके, महुआ लेवत वाह, फूल दादा। ओए। पाँव परत हँव गा। खुशी रह बेटा, उ डहर रे, उ डहर पर ले। वाह, पाँव परत हँव सियनहिन। देख के रे रमन दी, 16 चक्का तोर बतात हँव। 16 नहीं, 17-18 चक्का हरे तइसे लगथे फूल दादा। काला गोठियाबे। वाह, पाँव परत हँव गा सियान। खुशी रह बेटा, खुशी रह गा। पाँव परत हँव दीदी। नमस्ते साहब। नमस्ते। ए, ए, धर, धर। ये का ए? तो नहीं दिखत हे। काय कथे ना? सुन न रे बेटा। हाँ, हाँ। का दुख ला गोठियाहूँ रे? कइसे लागत फूल दादा? मोला बने लागत हे रे। त का दुख लागत हे तहू यहाँ? अरे दादा, बेटी वाला हूँ, ते पास मुड़ी टेका के बइठे हँव। अच्छा। तोर दीदी ल छोड़े बर आए हँव। हाँ, हाँ। तोर दीदी ल छोड़े बर नइ आए हँव, ले धर, नड्डा ल खा पहिले। नड्डा ल खा बाबू, नड्डा ल रे। नहीं खाँव फूल दादा। सुन न रे। हाँ, हाँ। तोर दीदी ल छोड़े बर आए हँव, भेंट पर लगे बर, यहाँ पानी वानी दिस। हाँ, हाँ। ये का कथे, ये लमसेना हा? ये हा? ये पक्का मेछा हा? पक्का मेछा। जइसे तोर बेटी ला हस, हाँ। वापस लेग कथे मोला। अच्छा। ये दिए। हाँ, हाँ। वो बगल में 16 चक्का ये, वो दे। माँ कसम, तिहाँ के हमें रमकलिया ल मत खाना मत। एकर तुतरू खराब होगे। नहीं हे, फस फस करत। अस कुदई कुदा हे बेटा। हाँ। वहक कर लेके घोंडा हे, तोला काला बतावँव मोला। ये हे? ये हे। बच के रबे फूल दादा। अरे 16 चक्का, 15 चक्का। पूरा रमंज दिही। मैं इतना झूठ नहीं तो। सुन न रे। ओए। इकर मन के आँखी में मोतियाबिंद होगे। मोतियाबिंद होगे? हाँ। कइसे गा? काबर? हाँ। ये मन ला बताबे समझ नहीं आय। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। तब काली जाबो बनबगौद आज रे। हाँ, हाँ। धमतरी में भर्ती करबो। हाँ, हाँ। तब हाँ। डोकरी के पहिली ऑपरेशन होही। इकरे? अच्छा। हाँ। एकर में कुकरी के आँखी लगा। इकरे? ओ, कुकरी के लगे। अरे, अरे, तो डोकरी दाई चूम देस का रे? मैं कइसे कर देस रे? बात अइसे न फूल दादा। हाँ। ये सपट के देखथे। अउ कइसे कथे? अउ एकदम बिलई बरोबर हलाकान कर डरथे गऊ। अउ चूम देस का रे? हाँ। नानचिक रहेंव फूल दादा। बिकट गिंधोले का? एकदम गिंधोले। हाँ। अउ गाल मन ल चूमे त पूरा गाल मन गड्ढा गड्ढा होगे ईमान से। अउ कइसे नरियाथे? सुन ना बेटा। हाँ। बहुत जल्दी ना, हाँ। तोर थाना में का हवे डोकरा ल बता पूरा। एला? हाँ, बता। एती आ। हमर फूल दादा ल तुमन हलाकान करत हो। हाँ। अउ थाना में का होहे तेला हम जानथन। ते जानथस? त कइसे नइ जानबो? का होहे? एक नंबर के पिक्चर चलत रहय बाबा। एक नंबर के पिक्चर चलत रहय। हाँ। तो पिक्चर के का नाम रहय बेटा? आ मोर गले में लग जा। देखे गा, पिक्चर के का नाम कथों त। अरे। ओए। पिक्चर के नाम त आ मोर गले में लग जा। हाँ। अउ वो हीरो कोन रहय रे? हीरो में रहय अमिताभ बच्चन। अउ हीरोइन में रे? हीरोइन में रहय रेखा। हीरो में रहय अमिताभ बच्चन। हाँ। हीरोइन में रहय रेखा। रेखा। त ते कते ले देखे बेटा? मैं वहाँ कपाट डहन ले झांक के देखा। देखे गा, कति ल देखे कथस त कपाट डहन ले झांक के देखा कथे। ए डोकरा। ओए। बकबिक, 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 बकबिक करत हस ते हा। नइ करत हों। तोला छत्तीसगढ़ी में बतात हों। छत्तीसगढ़ी में? त गा। जल्दी बता बेटा। ते बन जा सीधा रेखा। हाँ। अउ मैं बन जथों अमिताभ बच्चन। माने मोर रेखा बने लागही। ते रेखा बन ना गा। बने त लागही। ताई जी। हाँ, हाँ। अच्छा, रंग के बता, रंग के बता। अइसे तो अपना बस, बस, बस। ठीक, पास हो जाओ। हाँ, हाँ, अउ उती घुच। वहाँ रहा तो, वहाँ तेती बर जात हे, सीधी डहर नइ आ। अच्छा, ये डहर। हाँ, बस, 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 बस। अब उहाँ से ते दौड़बे, अउ मैं तोला झोंकहूँ। ते मोला झोंकबे? हाँ। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, वो डहर जा। ये ले। ए राधा वो राधा, बोला का? दीवाना बना दे तोरे प्यार। ए राधा वो राधा, दीवाना बना दे तोरे प्यार। आलिंगन खोजे तोला, मेरे को मिले चैन मोला। आलिंगन खोजे तोला, मेरे को मिले चैन मोला। अरे चुप कर रे। अरे, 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 अरे। दादा, यहाँ नइ बनों मैं रेखा मेखा दादा, यहाँ हलाकान लागे मोला, यहाँ काय दादा। अहो, ए, ए, रेखा। मैं नइ बनों दादा रेखा मेखा। अहो, ए, रेखा। ओए। तोर लुगरा छटक दिस वो। मैं नइ बनों भैया रेखा मेखा। तोर लुगरा छटक दिस वो, हा देते हैं। ओहो। ये दे, ये दे, ये दे, ये दे, तोला नइ दिखत हे। ओ, गाड़ी वाला। ये दे। पुचुर, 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 ए, खोजत हे नहीं एला। खोज, खोज, खोज बेटा, खोज रे। मैं नइ जानों दादा रेखा मेखा तोर सन। अरे, ये काय रे? अउ हाँ। चपरासी ले रहा टेका थे दे देख पिया। नमस्ते साहब। नमस्ते। घुटुर, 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 खदर मसर। 100 साल पहले। ओ, हम समझ रहे थे कि इस बात को कोई नहीं जानता, लेकिन इस बात को तो पूरा हवलदार जानता है। अच्छा, हम उस समय बहुत पैसे दिए थे, इस समय भी उसको बहुत पैसा देकर का मुंह बंद कर देते हैं। या, ये हमला पैसा में तौलाथों कहाथे। जानथस? ये कोन ए जानथस ते हा? वो हमर फूल ददा ए। ओ। अउ ये ओकर बेटी ए। रिश्ते में मोर बहिनी होगे अउ रिश्ते में ते मोर भांटो होगे, सारा भांटो। अउ ये वह पैसा में हमला तौलाथे। तोला कतका कन पैसा देंव मैं? हम तो इसका परीक्षा ले रहे थे। या, अरे, परीक्षा के, आय? का कथे रे, रे? परीक्षा देखत रहेंव कथे फूल ददा। ये परीक्षा देखइया रे? हाँ, हाँ, हाँ। अब ये का हवे यहाँ? खुद से फिल्मेंटी आ गे। पाँव परत हँव बाबूजी। या। ये देखे, ऊंट पहाड़ के नीचे आ गे। ये परीक्षा देखइया हे नी? परीक्षा देखइया। बेटा, नारी नारी मत कहो, नारी नर की खान, और नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। आज ते नारी के परीक्षा दे, अरे अइसन औलाद चुल्लू भर पानी में डूब के मर जाए। ये कते कर ले आगे फेर रे? कलकालिन के रूप धरत हस। अरे, ओए। कते कर ले सपट के सुनथे वो रे? वहाँ कहीं का कर गोरिया, वहाँ गोर्रा डहर ले देखत हे, गोर्रा डहर। सुन न रे। ओए। आज धमतरी जाबो, ओकरे बाद में ढिलबो रोगहा ले बता। ये मला उही डहर ढिलना छे। सुन बेटा। हाँ बाबूजी। ते बहुत बड़े गलती करे हस। हाँ बाबूजी। है ना? काबर आज नारी समाज के परीक्षा ले हस। हाँ बाबूजी। तोला मालूम नहीं होही बेटा, नारी के द्वारा सृष्टि के रचना होय हे। हाँ बाबूजी। समझे? नारी पढ़ेगी विकास बढ़ेगी। नारी पढ़ेगी विकास बढ़ेगी। नारी से कभी परीक्षा मत लेना बेटा। हाँ बाबूजी। तोला तोर गलती के प्रायश्चित हे त नहीं हे रे? बहुत प्रायश्चित हे। माफी मांगबे? माफी मांगहूँ बाबूजी। ले चल जल्दी माफी मांग। चल। कैसे गा? हे संत समाज हो, मैं वो लड़की ल कतना अनपढ़ समझत रहेंव, वो अनपढ़ नहीं हे, अनपढ़ मैं हावों। आओ, हाँ, बस। मैं ओला दो वचन दे रहेंव कि मैं जब नौकरी जाहूँ, त नौकरी से लौट के आहूँ, त मोर घर ह पक्की बन जाना चाहिए। अरे बन गे, पूरा ढला गे, नहीं दिखत हे। अउ दूसरा वचन दे रहेंव, जब मैं नौकरी से लौट के आहूँ, त तोर गोद में बच्चा खेलते हुए दिखना चाहिए। बइठे ल धर दे रहे लइका ह, तोला का मालूम? ये तो परीक्षा में पास हो गे। अरे बोदा तो मैं हावों। हे संत समाज हो, मोला क्षमा कर दो। मैं आप मन के लइका समझ के मोला क्षमा कर दो। या, बोदा हे, बोदा। हे संतोषी मैया, मोला अपन लइका समझ के क्षमा कर देबे सरस्वती मैया। ए फूल दादा। ओए। अब लइका ह तो चार समाज में माफी मांग डरिस भाई, हाँ। काबर दमांद तोरेच हे। दमांद मोरेच हे भाई। है नहीं? हाँ, हाँ। बेटी तोरेच हे। बेटी मोरेच हे। अउ नतनीन ह तोरेच हे। नाती, नाती। नाती। मैं हाँ दूसरा सुंदर नहीं होगा। हाँ, हाँ, नाती हे, नाती। नाती मोरेच हे। हाँ, नाती तोरेच हे। हाँ। ओ डोकरी तोरेच हे। भाई! अरे वाह, उल्टा पुल्टा का। तो दिमाग चंडाल रंग के गोठियाथे हो। धोखा हो गे डोकरी दाई। ते पक्का में छवा ले कसवो। सुन न रे। ओए। चल सोहर मंगल गाबो जल्दी। ऐसे? हाँ, चल। ले, चल, चल। जुग जुग जिए तोर ललना झुलत रही पलना हो मैया तोरे घर में। तोरे घर में जुग जुग जिए तोर ललना झुलत रही पलना हो मैया तोर घर बेटी बाबू हो, हो मैया तोर घर बेटी बाबू तोहर मन हो। लइका के दादी आहे झुलना झुलाए बा। लइका के दादी आहे झुलना झुलाए। ओ हो हो हो, झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। झुलना झुलाए बर हो। अउ धीरे धीरे झुलना झुला दिही का, चुटुक ले बढ़िया चुम्मा ले दिही का। अरे, ओए। पैसा नहीं धरे का? ये कहाँ पैसा? चुप, चुप। अउ डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलावा हो। डिगडिगा डिगडिगा हो, लइका ला झुलावा हो। डिगडिगा डिगडिगा हो, लइका ला झुलावा हो। बेटा, गलती इंसान से होथे, जानवर से नहीं होय, है ना? हाँ बाबूजी। जाओ, एक अच्छा नया परिवार बसाओ और बढ़िया मस्त अपन जीवन यापन करो। ठीक है बाबूजी। ठीक है। पाँव परत हँव बाबूजी। जाओ। अरे बाबू। ओए। मोर डहर सुन। हाँ, हाँ। तोरो नहीं, हाँ, हाँ। प्रमोशन हो गे रे। मोर प्रमोशन हो गे? हाँ। मोर काम ला देख के का? अरे काम ला देख के पूरा भारत सरकार खुश हो गे। अच्छा। ते का बन गेस रे? मैं आईटीआई बन गे। आईटीआई के टीआई बन गेस रे। हाँ, हाँ, उसने, उसने का। फेर तोर ड्यूटी कहाँ हे बताओं? हाँ, हाँ। वो जगदलपुर डहन। मैं नहीं जाऊंगा। काबर रे? ओती मोला धुक दिही। कोन हरे? ओती बर नक्सलाइट ज्यादा रहिथे, फूल दादा। ऊ डहन ड्यूटी करना हे। हाँ, हाँ। ठीक हे बेटा, 4 बजे तोर कॉल लेटर हे, 3 बज गे हे, जल्दी जा संघर जाबे। ऐसे? ठीक हे? ले चल, ठीक हे, हाँ। फूल दादा, मैं जावत हूँ। बोल शंकर भगवान की जय, बोल घासीदास बाबा की जय, बोल अपने अपने माता।